टेक समूरा मुंहिंजा तो वट अक्सर ईंदा वींदा छोहा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरन सिरियापांद में शामिल प्रोग्राम रखंदासीं। रेडियो पाकिस्तान मिठी जे मनमोहणे कंपेयर मुंहिंजे प्यारे दोस्त जान आलिम समेजो जो ही निरालो नज़म टेक समूरा मुंहिंजा तो वट अक्सर ईंदा वींदा छोहा। टेक समूरा मुंहिंजा तो वट अक्सर ईंदा वींदा छोहा। तोखे प्यारा कोन पतो हो तुंहिंजा ख्याल दूर उॾामी। तोखे प्यारा कोन पतो हो तुंहिंजा ख्याल दूर उॾामी। हर के वण वेंदल वापर तुंहिंजो प्यार मूले साजन हर के वेले लीका पाए। तुंहिंजो प्यार मूले साजन हर के वेले लीका पाए। मूंखां दूर रांद रमियो पे मुंहिंजी दिल में प्यार पुराणो घोड़े वांगर डोड़ूं पाए। हेॾां होॾां बी न वॼाए तोखे हर हर ॻोल्हण लाइ मुंह में वेठो सूर सजाए। मुंहिंजे मन जी तमन्ना हिकिड़ी तुंहिंजा टहक ॿुधण थी चाहे। मुंहिंजे मन जी तमन्ना हिकिड़ी तुंहिंजो टहक ॿुधण थी चाहे। तोसां नीअं निकोरी ही जज़्बा तुंहिंजे प्यारनि पाछोलनि में। तोसां नीअं निकोरी ही जज़्बा तुंहिंजे प्यार पाछोलनि में। मूंखे थोरो वेहण ॾिए हा मुंहिंजी थोरी ॻाल्हि ॿुधी हा। मूंखां पंहिंजो पाण पुछी हा। मूंखां पंहिंजो पाण पुछी हा के तखियुनि जा लुड़क उघी हा। घायल निंड खे मौत अची वियो मुंह में एॾो खौफ़ अची वियो। मुंहिंजी दिल जा नंढड़ा टुकड़ा एॾा छो मायूस ॾिसां थो। तिन जा ॻोड़ा वेठो ॻाए मुंहिंजो नंढड़ो भाउ शाइर। तिन जा ॻोड़ा वेठो ॻाए मुंहिंजो नंढड़ो भाइर शाइर। तंहिंखे कोई माठ कराए ईंदो वींदो कोई नाहे। केरु उन खे आथत ॾींदो हाण हवा पई वण वॼाए। हाण हवा पई वण वॼाए मुंहिंजे पोयां मींहं वसाए। मुंहिंजे मथां मण मिटी जा तंहिंखे बादल रोज़ भेॼाइनि। तंहिंखे बादल रोज़ भेॼाइण ईंदा आहिनि। हेल हवा सां माठ लुछे थी दर्द लुछे थो ॻोड़ा हारे फर्द लुछनि था। मुंहिंजियूं नंढड़ियूं धार लुछनि थियूं केरु तिन्ही जा प्यार पचारे। मुंहिंजियूं नंढड़ियूं धार